नमस्कार जी। आज हम आप लोग के साथ में आलू चना का सब्जी का रेसिपी शेयर करब। ओकरा खातिर हमने के चाहिए प्याज, टमाटर, लहसुन और हरी मिर्ची। एगो पैन में तेल गरम करके ओमा लहसुन, हरी मिर्ची के हमनी के डाल के भून लेबे के। ओकरा बाद हमनी के डाल देबे के प्याज। प्याज के भूनला के बाद हमनी के डाले के टमाटर। जब हमनी का प्याज आधा गल जी, टमाटर के भी अच्छा से हमनी के मिक्स करके भून लेबे के। जब टमाटर गल जी तो एका पेस्ट तैयार कर लेबे के हमनी के। ओकरा बाद तेल गरम करके ओमा डाले के जीरा। ओकरा बाद हल्दी पाउडर, धनिया पाउडर, जीरा पाउडर और जौन भी आप सब्जी मसाला या गरम मसाला यूज करीला जा ओके डाल के तेल में भुने के। तेल में ही भुने के बाद 1 मिनट खातिर ओकरी बाद हमनी के डाल देबे के जौन टमाटर और प्याज, लहसुन, हरी मिर्ची का पेस्ट बनल जा ओके डाल के भुने के। जब तेल छोड़ दी तब ओमा हमनी का नमक और आलू डाल देबे के। आलू उबालल आलू हम डलले बानी, आप चाही त कोई सा भी आलू डाल के और चना के बॉईल करके 2-3 सीटी लगा के वो डाल देबे के। ओकर बाद पानी डाल के हमनी के एके पका लेबे के। वीडियो कैसा लागल हमके कमेंट में बताइब जा। भोजपुरी में अगर आप लोग की रेसिपी पसंद बा जा तो चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। हमके कमेंट करके बताइब जा कि कैसा लागल हमार रेसिपी। अगर आप लोग बनाओ तनी जा आपके परिवार के कैसन लाग